लिपांगु 24 घौ दुने देय् न्यंक 1281म्ह सिके कोरोना भाइरस कोभिड-19 संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमया कथं देय् न्यंक 71 म्हय्सिया आरटीपीसीआर व 547 म्हय्सिया एन्टिजेन विधिपाखें याःगु नमुना परीक्षणय् 1281 म्हय्सियाके संक्रमण पुष्टि जूगु खः। 1227 म्हयाके पीसीआर विधिपाखें व 54 म्हय्सिके एन्टिजेन विधिपाखें परीक्षण याःबलय् कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। थुथाय् 7254 म्हय्सिके सक्रिय संक्रमित अवस्थाय् दु। सोमबार देय् न्यंक 225 म्ह कोरोना संक्रमण मुक्त जूगु मन्त्रालयनं धाःगु दु। कोरोना संक्रमणं च्याम्ह सीगु दु। थ्व नापं आःतक कोरोना सीपिनिगु ल्याः 3091 म्ह थ्यंगु दु। प्रतिनिधि सभाया चिकुलाया अधिवेशन क्वचाःगु दु। मन्त्रिपरिषदया सिफारिसय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं चिकुलाया अधिवेशन अन्त्य यानादीगु खः। म्हिगः सुथय् च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं चिकुलाया अधिवेशन अन्त्य यायेत सिफारिस यायेगु निर्णय याःगु खः। थौंया निंतिं बैठक सःतातःगु अवस्थाय् सरकारं बैठक स्थगितया सिफारिस यायेगु निर्णय याःगु खः। जेठ 15 गते बजेट हयेगु व उकिया न्ह्यः हे सरकारया नीति व ज्याझ्वः सार्वजनिक यायेमाःगुलिं चिकुलाया अधिवेशन अन्त्यया लागि सिफारिस याःगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीं धयादिल। सरकारया चिकुलाया अधिवेशन फागुन 23 गते सुरु जूगु खः। सरकारया सिफारिसय् राष्ट्रपति अधिवेशन अन्त्य व आह्वान यायेगु संवैधानिक व्यवस्था दु। संसदया चिकुलाया अधिवेशनयात विधेयक अधिवेशनया रूपय् काइ। तर सरकार व संसदया बांमलाःगु स्वापूया कारणं छगू नं विधेयक पेश मजुसे अधिवेशन अन्त्य जूगु दु। सरकारं शहरी लागाया स्कूल बन्द यायेगु निर्णय याःगु दु। म्हिगः च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं कोभिड-19 संकट व्यवस्थापन केन्द्र, सीसीएमसीया सिफारिस कथं शहरी लागाया स्कूल वैशाख महिना ज्वःछि भौतिक रूपय् बन्द यानाः भर्चुअल रूपय् कक्षा सञ्चालन यायेगु निर्णय याःगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीं जानकारी बियादिल। वय्कःया कथं कोरोना भाइरसया संक्रमणया उच्च जोखिमय् दुगु स्वनिगः, पोखरा, विराटनगर, भरतपुर, नेपालगञ्ज लगायतया शहरी लागाया स्कूल बन्द यायेगु निर्णय जूगु दु। कोरोना भाइरसया संक्रमणं मस्त यक्व जोखिमय् लासेंलि मन्त्रिपरिषद बैठकं शहरी क्षेत्रया स्कूल बन्द यायेगु निर्णय याःगु खः। अथे हे बैठकं सार्वजनिक थासय् 25 म्ह मलाक मुंके मबीगु नं निर्णय याःगु दु। अथे हे रात्रिकालीन व्यवसाय नं बन्द यायेगु निर्णय याःगु दु। अथे हे बैठकं देगलय् नित्य पुजा बाहेक मेमेगु पुजा व भिडभाड पनेगु नं निर्णय याःगु दु। अथे हे रंगशालाय् कासा म्हितके ब्यूसां नं दर्शकयात धाःसा पनेगु निर्णय जूगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीं धयादिल। सरकारं कोरोना भाइरस संक्रमितया उपचारया निंतिं आइसियु व आइसोलेसनया शुल्क निर्धारण याःगु दु। मन्त्रिपरिषद बैठकं कोरोना भाइरसया उपचारया निंतिं सूचीकृत अस्पतालय् कोरोना संक्रमितया उपचारया निंतिं शुल्क क्वःछ्यूगु खः। म्हिगः सोमबार च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकया निर्णय सार्वजनिक यासें सञ्चार मन्त्री पार्वत गुरुङं सरकारं संस्थागत आइसोलेसन शुल्क न्हिं 20,000 तका, अस्पतालया आइसोलेसन शुल्क न्हिं 3500 तका, मध्य जटिल केसया उपचारया निंतिं न्हिं 70,000 तका व गम्भीर बिरामीया आइसियुलय् भेन्टिलेटर सहितया उपचारया निंतिं न्हिं 15,000 तका शुल्क तोके याःगु जानकारी बियादिल। सरकारं थौं मंगलबार नं मचातय्त भिटामिन ए व किमिया वासः नकेगु जूगु दु। खुलानिसें 5 दँ तकया मचातय्त भिटामिन ए क्याप्सुल नकेगु जूगु दु। अथे हे दच्छिनिसें 5 दँ तकया मचातय्त भिटामिन ए व किमि निगुलिं वासः नकेगु जूगु दु। म्हिगः सोमबार नयेगुलिं त्वःफ्यूपिन्त थौं नके फइगु व्यवस्था याःगु दु। थःत 10 गू वितरण केन्द्रय् वनाः मचातय्त भिटामिन ए व किमिया वासः नकेत स्वास्थ्य मन्त्रालयं सकल अभिभावकपिन्त इनाप याःगु दु। नांजाःम्ह कलाकार मदनकृष्ण श्रेष्ठया परिवारयात कोरोना संक्रमण जूगु दु। वय्कलं काय्, म्ह्याय्, भौ व छय् नापं न्याम्हसियात कोरोना जूगु धकाः सामाजिक सञ्जाल फेसबुक मार्फत जानकारी बियादीगु खः। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। अमेरिकी अन्तरिक्ष संस्था नासां मंगल ग्रहलय् छगू चिच्चाग्वःगु हेलिकप्टर ब्वय्केत सफल जूगु दु। इन्ज्युनिटी नांया थ्व ड्रोन फयलय् 1 मिनेट स्वयाः म्हो ई तक निंतिं जूगु खः। तर नासां थुकियात तःधंगु उपलब्धिया कथं काःगु दु। पृथ्वीपाखें सञ्चालित व नियन्त्रित याःगु मेगु ग्रहलय् मानव निर्मित यान ब्वय्कूगु थ्व न्हापांगु जूगुलिं नासां थुकियात तःधंगु उपलब्धि मानय् याःगु दु। मंगल ग्रहया छगू उपग्रहया माध्यमपाखें हेलिकप्टरया डाटा पृथ्वीलय् छ्वया हये धुंकाः थुकिया पुष्टि जूगु खः। नासां वइगु दिनय् मेगु साहसी उडान स्वये खनीगु विश्वास व्यक्त याःगु दु। नासाया कथं प्रविधिया सीमा व इन्जिनियरतपाखें जाँच याये धुंकाः इन्ज्युनिटीयात अझ च्वय् व ताहाकःगु उडान यायेत निर्देशन परीक्षण बीगु जुइ। अमेरिकाया पासाडेनाया नासाया जेट प्रोपल्सन ल्याबोरेटरी इन्ज्युनिटीया प्रोजेक्ट म्यानेजर मिमी युङ धयादीगु दु। आः झी मनूतय्सं नं छुं निगूगु ग्रहलय् छगू रोभर क्राफ्ट ब्वय्कागु धायेफु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीप कुमार महर्जन लिसें जि नरेश थें। अले जि महर्जन सरिस्मायात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।